भैया मेरे राखी तो मिला नहीं, इसी से काम चला ले रहे हैं। कि भैया मेरे राखी बंधन को ना भुलाना, भैया मेरे राखी बंधन को ना भुलाना, देखो ये वादा निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। और सुनिए, कौन कौन अपने भाई से प्यार करते हैं, जरा हाथ उठा के, और अपने भाई के लिए कहेंगे कि हमारे भैया हमारे अखियां के नूर बावे हो। क्या बात है। कि अच्छाई या सच्चाई से भरपूर बावे हो। अब भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बावे हो, भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बावे हो, हमारे भैया हमारे अखियां के नूर बावे हो, हमारे भैया हमारे अखियां के नूर बावे हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बावे हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बावे हो। देखिए ये लोग भी अपनी बहन पे अपना प्यार लुटा रहे हैं। इधर वाले भी सारे भाई जरा उठा के दोनों हाथ सब क्या लोग, बात है। और इधर से बहन जो जो अपने भाई से प्यार करती है, सभी प्यार करती है ना, तो एक बार सब हाथ उठा के और अपने भैया के लिए कहिए, अरे मेरे प्यारे भाई, कि हमारे भैया हमारे अखियां के नूर बारे हो, ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बारे हो, भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो, भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो, ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। त खाली भइये हीरार ना है, हमर बहनियों केकरो से कम ना है। अच्छा अब बहनी लाखों हजारों में तू एक बारू हो। बहन सुन है ना, आज जे कहबू ताहर भैया तरल तैयार बाड़े हो। अच्छा आ इतने ना, तू जौने कहबू हम उहे कह दे, है ना। दीजिए तो हमर बहिना तू ही हीरा कोहिनूर बारू हो, हमर बहिनी तू ही अखिया के नूर बारू हो। हमार भैया हीरा हीरा कोहिनूर बारे हो। अरे भैया, अरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, देखो ये वादा निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी बंधन को तुम निभाना। हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो, हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो, कि हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो, ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो, ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो, ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। लेकिन इतने ना, आपने राखी बांधा है ना, तो मैं कहना चाहूंगा, मेरी बहना, मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा, बहना तुझे दिल से कभी ना भुलाएगा, मेरी बहना ये राखी की लाज भैया निभाएगा, मेरी बहना ये राखी की लाज भैया निभाएगा। अच्छा, लेकिन भैया जी सुनिए सुनिए, लेकिन बहन का सबसे ज्यादा पसंदीदा गाना पता है कौन सा है? कौन सा? जब भाई ये लाइन बहन के लिए गा देता है ना, तो बहन बिल्कुल खुश हो जाती है। कौन सी लाइन? कि फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है। कौन कौन बहन अपने सुनना चाहती हैं कि मेरी बहन लाखों में एक है? हाँ हाँ, क्या बात है। इधर से जिन जिन भाइयों की बहन लाखों में एक है, भाई ऐसे हाथ उठा के अपनी अपनी बहन के लिए। किस फूलों का तारू का सबका कहना है, दोनों हाथ, मीठी मीठी ताली। हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारू का सबका कहना है, 1000 में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारू का सबका कहना है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना दीवानी है, पर वो सोचती है कि सबसे वो सयानी है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना। क्या बात है। एक बार सारी बहन अपने अपने भाई के लिए ताली बजा दें। जब से मेरे आँखों से हो गए दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। जब से मेरी आँखों से हो गए तू दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। आ मेरे पास आ, क्या बात है? तो कहना है, 1000 में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। अब ये लाइन, हाँ जी, सारे मिलके अपने अपनी बहन के लिए सब मिलके मेरे साथ गाएंगे। सारी उम्र संग रहना है, फूलों का तारू का सबका कहना है। इधर से 1000 में मेरी मेरा बहन। भैया है। अंतिम लाइन इस भजन की है ना। सभी रक्षाबंधन के लिए अपने भाई बहन का प्यार ऐसे ही बना रहे, बरकरार रहे, इसी आशा के साथ एक साथ सभी मिल गए कि सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारू का सबका कहना है, 1000 में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारू का सबका कहना है, फूलों का तारू का सबका कहना है, फूलों का तारू का सबका कहना है। एक बार जो देखो हम कुछ लेके आइल बानी। अरे तोरा ले सूट आ भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। बुझा भाई कहता कि तोरा ले सूट आ भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। आ इतने ना, अब बहिनी राखी के बन्हैया चांदी के पयलिया ले लियोगे। अच्छा आप लोग तैयार है ना? तो जो जो अपनी बहन से प्यार करते हैं, जो जो अपनी बहन को मानते हैं, एक बार हाथ ऊपर करिएगा तो, क्योंकि हर भाई बहन के, हर भाई राखी दिन अपनी बहन से वादा करता है कि मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा और तुझे दिल से कभी ना भुलाएगा। और नेक और राखी बंधाई में नेक भी चाहिए। भाई कहता है कि बहन अरे तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। ये बहिन अरे तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे, सुंदर सड़िया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांदी के पायलिया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांदी के पायलिया ले लियोगे। तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे। तोरा ले सूट भौजी ले सुंदर सड़िया ले लियोगे, सुंदर साड़िया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांदी के पायलिया ले लियोगे। अब बहिनी राखी के बंधैया चांदी के पायलिया ले लियोगे। के दिन बहिनी होवे नहीं उदास गे, आ तोहरा ले सोचल ही हम कुछ खास गे। आजू के दिन बहिनी होवे नहीं उदास गे, आ तोहरा ले सोचल ही हम कुछ खास गे। कि देखा तू उदास मत हो, हम तारा ले कुछ खास सोचले हैं का। ए रक्षाबंधन ऐसे ना जाए दे। सुन ए बहिनी, इतने ना, अरे जे जे कहबो जे जे कहबे, अरे सभे तोरा बलिया देबो गे। जे जे कहबे सभे तोरा बलिया देबो गे। अब बहिनी राखी के बनैया चंद पायलिया देबो गे। अब बहिनी राखी के बनैया चंद पायलिया देबो गे। बहुत हो गया। अब बहन की तरफ से जो बोल रहे हो दे भी दीजिए कि भैया मेरे राखी तो मिला नहीं, इसी से काम चला ले रहे हैं। कि भैया मेरे राखी बंधन को ना भूलाना, भैया मेरे राखी बंधन को ना भूलाना, देखो ये वादा निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भूलाना। और सुनिए, कौन कौन अपने भाई से प्यार करते हैं, जरा हाथ उठा के, और अपने भाई के लिए कहेंगे कि हमारे भैया हमारे अखिया के नूर बावे हो। क्या बात है कि अच्छाई या सच्चाई से भरपूर बावे हो। अब भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बावे हो। भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बावे हो। हमारे भैया हमारे अखिया के नूर बावे हो। हमारे भैया हमारे अखिया के नूर बावे हो। ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बावे हो। ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बावे हो। देखिए ये लोग भी अपनी बहन पे अपना प्यार लुटा रहे हैं। इधर वाले भी सारे भाई जरा उठा के दोनों हाथ सब क्या लोग, बात है। और इधर से बहन जो जो अपने भाई से प्यार करती है, सभी प्यार करती है ना, तो एक बार सब हाथ उठा के और अपने भैया के लिए कहिए, अरे मेरे प्यारे भाई, कि हमारे भैया हमारे अखिया के नूर बारे हो। ई सच्चाई या अच्छाई से भरपूर बारे हो। भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। भैया एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। त खाली भैये हीरार ना है, हमर बहिनियों केकरो से कम ना है। अच्छा अब बहिनी लाखों हजारों में तू एक बारू हो। बहन सुन है ना, आ जे जे कहबो ताहर भैया तरल तैयार बाड़े हो। अच्छा आ इतने ना, तू जौने कहबो हम उहे कह दे, है ना। दीजिए तो हमर बहिना तू ही हीरा कोहिनूर बारू हो। हमर बहिनी तू ही अखिया के नूर बारू हो। हमर भैया हीरा हीरा कोहिनूर बारे हो। अरे भैया, अरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, देखो ये वादा निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी बंधन को तुम निभाना। हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो। हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो। कि हमर भैया हमर अखिया के नूर बारे हो। ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। ई तो एक नंबर के हीरा कोहिनूर बारे हो। लेकिन इतने ना, आपने राखी बांधा है ना? तो मैं कहना चाहूंगा, मेरी बहना, मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा बहना, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज भैया निभाएगा। अच्छा, लेकिन भैया जी सुनिए सुनिए, लेकिन बहन का सबसे ज्यादा पसंदीदा गाना पता है कौन सा है? कौन सा? जब भाई ये लाइन बहन के लिए गा देता है ना, तो बहन बिल्कुल खुश हो जाती है। कौन सी लाइन? कि फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है। कौन कौन बहन अपने भैया से ये लाइन सुनना चाहती है कि मेरी बहन लाखों में एक है? हाँ हाँ, क्या बात है। इधर से जिन जिन भाइयों की बहन लाखों में एक है, भाई ऐसे हाथ उठा के अपनी अपनी बहन के लिए। किस फूलों का तारों का सबका कहना है, दोनों हाथ, बड़ी बड़ी ताली। हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना दीवानी है, पर वो समझती है कि सबसे वो सयानी है। मेरी बहना दीवानी है, मेरी बहना। क्या बात है। एक बार सारी बहन अपने अपने भाई के लिए ताली बजा के। जब से मेरे आंखों से हो गए दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। जब से मेरी आंखों से हो गए तू दूर, सपने सारे जीवन के मेरे हो गए चूर। आ मेरे पास आ, क्या बात है? जो कहना है, 1000 में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। अब ये लाइन, हाँ जी, सारे मिलके अपने अपने बहन के लिए सब मिलके मेरे साथ गाएंगे। सारी उम्र संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है। इधर से 1000 में मेरी मेरा बहन। भैया है। अंतिम लाइन इस भजन की है ना। सभी रक्षाबंधन के लिए अपने भाई बहन का प्यार ऐसे ही बना रहे, बरकरार रहे, इसी आशा के साथ एक साथ सभी मिल गए कि सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, फूलों का तारों का सबका कहना है, फूलों का तारों का सबका कहना है। एक बार लेकिन एक भाई अपनी बहन से कह रहा है, रक्षाबंधन का त्योहार है, और रखिया बांधाबे खातिर और पटना से हम अलियोगे, आ तोरा खातिर सुने के बहिनी और चांदी के पयलिया लेके अलियोगे, है ना? अरे राखिया बांधाबेले हम पटना से अलियोगे, यार राखिया बांध। बहिन, और राखिया बांधावे खातिर पटना से हम अलियो गे। अरे राखिया और हम ऐसे नहीं आए हैं बहन, राखी जब तुम मुझे बांधोगी ना तो राखी बंधाई में मैं नेग लेके आया हूं क्या। और राखिया बांधैया के बहिन पायलिया लेके अइलियो गे। आगे राखिया बांधैया पटना पायलिया लेके अइलियो गे। और राखिया बांधावे खातिर पटना से अइलियो गे। आगे राखिया बांधावे खातिर। ए बहिन कि रखिया बन्हावे खातिर हम पटना से एलियोगे। आ इतने ना ए बहिन, तो नहीं रूठी है तनिको नहीं सोची है। तो नहीं रूठी है तनिको नहीं सोची है। मनवा में कौन बात के चिंता नहीं करी है। ए बहिनी इतने ना नेग में हम चांदी वाला हम पायल ले ले हैं। आ खाली पायलिए ना, अरे पटना के 5 स्टार होटल से और डब्बा में बंद कई के मिठाइयो लेके अइलियो गे। आगे राखिया बांधावे खातिर पटना से अइलियो गे। आगे राखिया बांधैया गे बहिनी, और राखिया बांधैया बहिनी पायलियो लेके अइलियो गे। आगे चांदी के पायलिया के बहिनी। ए बहिन गोरे में बस है भाई के परान गे। ए बहिन तो जे कामी हम बह देबो लेकिन तू चिंता नहीं करे हैं। गोरे में बस है भैया के परान गे। इतने ना तोरा खा चिंता काहे करही? अरे जेकरा इतना ऐसन ऐसन 5-5 गो 6-6 गो भाई रहते ओकरा कुछ सोचे पड़ते। एने वीरू नंदन, एने मुना, एने बबलू, एने चंदन, आनंद, चंदू, राजेश, बाप रे बाप, एने इतना भैया लोग बा। जेकरा इतना भाई बा ओकरा चिंता करे के पड़ी ना बहिन। ए बहिन बालक बेदर्दी गबैया एकदम, बाप रे बाप, तोरा खातिर हम सब यूट्यूब के रुपया तोरा दे दे बहिन। बालक बेदर्दी गबैया रुपया लेके अइलोगे आगे तोरा भैया सुने गे बहिनी पटना से अइलोगे अरे तोरा खातिर चांदी के पायलियो लेके अइलोगे आगे रखिया बांधावे खातिर पटना से अइलोगे आगे रखिया बांधावे खातिर पटना से अइलोगे आगे तोरा खातिर सोने के बहिनी पायलिया लेके अइलोगे आगे रखिया बांधावे कि मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, हो तुझे दिल से कभी ना भुलाएगा मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। दिन रात देखे मन यही सपना, कब तेरी बारात आएगी अंगना। दिन रात देखे मन यही सपना, कब तेरी बारात आएगी अंगना। हीरे मोती तुझ पे लुटा के, हीरे मोती तुझ पे लुटा के चांद तारों से डोली सजाएगा मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। कहीं जाए, सारी उम्रिया यूं ही मुस्कुराए। आ तू पास हो या दूर कहीं जाए, सारी उम्रिया यूं ही मुस्कुराए। तुम पे कभी जो कोई आँच आए, तुझ पे जो कभी कोई आँच आए, जान तेरी खुशी में लुटाएगा। मेरी बहना राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तुझे दिल से कभी ना भुलाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा। मेरी बहना राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना